सर्दी का मौसम आ गइल बा। आ सर्दी जुकाम खांसी बहुत काफ़ी तगड़ा से आ गइल बाटे। तो ओकरा से बचे खातिर हमनी के गांव के घरेलू उपाय बा देखा जा। हई हो गइल तोहार इलायची हो गइल, हई दालचीनी हो गइल, आ हई बा तवन की हई लवंग हो गइल, आ हई तुलसी जी के पत्ता बा, आ हई जवाइन मंगरइल बाटे, आ हई कूटे खातिर हई बाटे, चाहे कौनो ऐसा चीज़ में लेके कूट सकत रह जा। तेमा से कुली में से 2 गो 4 गो तनी हम डाल देनी, मान लो कि 4 गो डाल देनी। हई दालचीनी हो गई। अब एकरा के कूटे के बा ना डाल के कहीं में कुटाई, ठीक बा। तुलसी जी का पत्ता बा हमा कुटा। अब पानी गरम होता टे ओकरा बाद से मसाला जी जो भी मटेरियल बाटे, आ जब पाक जी ओकरा बाद से निकाल के पिए के। हमरा आगी पे गैस पे रख दिल बनी, बनत ताटे। आ थोड़ी देर के 5 मिनट के बाद एक उतारब, ठीक।